कम से कम जेह्ड़ी दो टाइम दी रोटी ऐ, ओह् सारे इंसानें गी लब्भनी चाहिदी। इ'यै सरकार दा पैह्ला कम्म होंदा, जेह्ड़ा साढ़ी सरकार हैनी करा दी। असें बड़ा सोची समझियै, मतलब, सारें गी वोट पाया। हर इक सरकार इत्थै लेआनी जम्मू च, जेह्ड़ी बी पार्टी आखो, हर इक ने इत्थै राज कीता, लेकिन कुसै ने बी आम लोकें गी जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं चुक्केआ। एह् जम्मू च सरकारै केह् करना चाहिदा हा कि गौरमैंट स्कूल अच्छे बनाने चाहिदे, उत्थै वैल्ल क्वालीफाइड स्टाफ ते है गै, लेकिन में खुद पढ़ाए दा, बैठने आस्तै जगह निं ऐ, बरखा अंदर त्रिप त्रिप पानी पवा दा, लेकिन साढ़ियां सरकारां जेह्ड़ियां न, पता निं कुत्थै बिजी न कि वैल्ल क्वालीफाइड जेह्ड़े लोक न, साढ़े कंट्रैक्चुअल लैक्चरर, अज्ज दी डेट च ओह् खोखे खोह्लियै बैठे दे। इक ने उप्पर लिखे दा, "डबल एमए बीएड पान वाले दा खोखा", क्योंकि लोकें गी पता लग्गै कि इन्ना पढ़ी लिखियै बी अज्ज केह् होआ दा। आखनी कि जिसलै असें बीजेपी गी वोट दित्ता, में बी शायद पता निं इत्थों उट्ठियै किन्नी दूर जाइयै लाइनें च लग्गियै असें बड़ी उम्मीद कन्नै वोट दित्ता हा। असें अपने 25 एमएलए जिताए, लेकिन लोकें दा इक बी कम्म हैनी होआ। किला बनाई ओड़गे तुस, बड्डे बड्डे रोड बनाई ओड़गे। जिस इंसान गी दो टाइम दी रुट्टी निं थ्होआ दी सर, ओह् अपने बच्चे लेइयै झीला पर घूमन जाग? तुस इक छोटी छोटी चीजें गित्तै मत बिको। मत का दान जिसको कहते हैं, वो होता है, मतलब, तुसें अपना ब्रेन लाइयै इक वोट देना। वोट एक बहुत बड़ी शक्ति है। आम इंसान है ना, जो जनता वोट देके इनको चेयर्स पे बिठाती है, वो दुखी है। नमस्कार, मक्के टाइम्स में आपका स्वागत है। मैं हूं नागेंद्र जम्वाल। काफ़ी लंबे समय बाद मैं आपके समक्ष जो है वो आया हूं। कारण ये था कि पहले तो थोड़ी देर फेसबुक में कुछ खराबी चल रही थी, तकनीकी खराबी थी, जिस कारण जो है हम लोग रेगुलर नहीं हो पा रहे थे। लेकिन अब कोशिश यही है कि रोज़, यानी कि रेगुलर बेसिस पे आपको जो है कुछ ना कुछ दिखाएं। आज हम मुद्दा जो है वो उठाएंगे कि जिस तरह से लगातार महंगाई जो है पूरे देश भर में है, लेकिन हम बात करेंगे केंद्र शासित जम्मू कश्मीर की, ख़ास तौर पर जम्मू की, कि यहाँ पर जब महंगाई जो है जिस तरह से शूट कर रही है, तो घर चलाना कैसा आसान है या मुश्किल है, ये हम पता करेंगे। आज मेरे साथ बातचीत करने के लिए जुड़ चुके हैं, आप इनको जानते हैं, कंट्रैक्चुअल लेक्चरर्स जब स्ट्राइक पे बैठे थे, काफ़ी लंबे समय से वो बैठे थे, उनकी प्रधान हैं रजनी जम्वाल। और आपको ये भी बताएं कि काफ़ी गुस्से में आज ये मैडम, क्योंकि जिस तरह से महंगाई है, गृहिणी भी हैं ये, घर चलाना मुश्किल नहीं, आखिरकार नामुमकिन हो रहा है। और साथ ही साथ इनसे ये भी जानेंगे कि आखिर भाजपा ने क्या-क्या काम किए हैं, जिस कारण जो है इन्हें क्या वो ठीक लग रहे हैं। ये खुद तो आप पार्टी, यानी कि जो केजरीवाल जी की पार्टी है, उन्हें इन्होंने ज्वाइन किया है और इनको लगता है कि इस बार अगर इलेक्शन हुई, महिला विंग की प्रधान हैं आप यहाँ पर आप पार्टी की, मैं आपसे ये जानना चाहता हूँ, अगर इलेक्शन हुई, आपका मतलब कि क्या रहेगा यहाँ पर स्कोप? सबसे पहले तो सर, आपका thank you और आपके मर्की टाइम का भी thank you. मैं तो यही कहना चाहूँगी कि स्ट्रगल तो मैंने बहुत की। जी। या अगर तुस आखो तो मैं डोगरी च गल्ल करना बिल्कुल, बिल्कुल, डोगरी च गल्ल करने। मैं मास्क पाई लैना। वैसे हमने इंजेक्शन लगा रखे हैं, दोनों वैक्सीनेटेड हैं, डबल डबल डोज जो है वो ले चुके हैं, लेकिन उसके बावजूद मैं मास्क पहन लेता हूँ। जी। हां जी, में ते एह् आखना कि चाह्न्नी कि दिक्खो, तुस आखने दी गल्ल निं, जम्मू दे पूरे लोकें गी पता ऐ कि मंगाई कुत्थै जा दी। 200 रपेआ किलो ते खाने दा तेल होआ दा, पैट्रोल इन्ना मैंह्गा ऐ। पैट्रोल अगर मैंह्गा होग, गड्डियें दी गल्ल निं ऐ, अगर पैट्रोल मैंह्गा होई जाग ते आम जनता जेह्ड़ी मैटाडोर आटो च सफर करग, उं'दा कराया किन्ना बधना? ते सोर्स ऑफ इनकम कक्ख बी निं, लोकें कोल रोजगार निं ऐ ते लोक घर कि'यां चलाङन अपना? बड़ा गै मुश्किल वक्त ऐ। में आखनी कि जेल्लै इक सरकार बनदी ते उं'दा मेन कम्म केह् होंदा कि जेह्ड़ियां आम जनता ऐ, उं'दी मूलभूत सुविधाएं केह् होंदियां, उ'नेंगी पूरा करना। कम से कम जेह्ड़ी दो टाइम दी रोटी ऐ, ओह् सारे इंसानें गी लब्भनी चाहिदी। इ'यै सरकार दा पैह्ला कम्म होंदा, जेह्ड़ा साढ़ी सरकार हैनी करा दी। असें बड़ा सोची समझियै, मतलब, सारें गी वोट पाया। हर इक सरकार इत्थै लेआनी जम्मू च, जेह्ड़ी बी पार्टी आखो, हर इक ने इत्थै राज कीता, लेकिन कुसै ने बी आम लोकें गी जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं चुक्केआ। इस लेई अस, मतलब, केजरीवाल सर कोला, जेह्ड़े साढ़े सीएम न दिल्ली दे, उं'दा में, मतलब, बड़ा thanks करनी कि उ'नें जम्मू च अपना इक ऑफिस खोह्ल्ला और सानूं इक, मतलब, इक मौका दित्ता, ताकि अस जेह्ड़ी डेवलपमेंट उ'नें उद्धर कीती ऐ दिल्ली च, ओह् अस जम्मू कश्मीर च करी सकचै। मैडम, इद्धर केईं लोकें दी एह् धारणा ऐ कि आप पार्टी दे जेह्ड़े प्रमुख न, केजरीवाल होर, अरविंद केजरीवाल जी, एह् लैंदे निं हैन, एह् दिंदे बी हैन लोकें गी, कुछ ना कुछ देनगे। सर, दिंदे न, क्योंकि तुसें दिक्खेआ कि उ'नें, साढ़ा जम्मू कश्मीर आपे बिजली बनांदा, है ना, ते उ'नें इत्थों बिजली खरीदियै दिल्ली च 200 यूनिट फ्री कीते दे, लेकिन साढ़े इत्थै कक्ख निं, बिजली प्राइवेट होआ दी, कोई मतलब निं ऐ। अगर we are the producer of electricity, है ना, ते कम से कम सानूं बी ते कुछ यूनिट फ्री होने चाहिदे। लेकिन साढ़े, असें सीएम साहब कन्नै गल्ल कीती, उ'नें आखेआ ऐ कि अगर जम्मू कश्मीर दी जनता साढ़ा साथ दिंदी ऐ ते आने आह्ले समें च अस बिजली बी कुछ यूनिट जेह्ड़े न लोकें गी फ्री देगे। तुस, में शिक्षा कन्नै जुड़ी दी ही, में शिक्षा दे उप्पर बी इक गल्ल करना चाह्न्नीं कि तुसें दिक्खेआ कि साढ़े जेह्ड़े सीएम साह्ब ने, उ'नें स्कूलें दा स्तर जेह्ड़ा ऐ दिल्ली च किन्ना अच्छा करी ओड़े दा, क्योंकि उत्थै केह् ऐ, अज्ज उत्थै गौरमैंट स्कूल इन्ने अच्छे बने दे कि मतलब उत्थै गरीब और अमीर दा बच्चा इक्कै स्कूल पढ़दा, इक्वल एजुकेशन मिला दी। लेकिन साढ़े जम्मू च सरकारै केह् करना चाहिदा हा कि गौरमैंट स्कूल अच्छे बनाने चाहिदे हे। उत्थै वैल क्वालीफाइड स्टाफ ते है गै, लेकिन में खुद पढ़ाए दा, बैठने आस्तै जगह निं ऐ, बरखा अंदर त्रिप त्रिप पानी पवा दा, लेकिन साढ़ियां सरकारां जेह्ड़ियां न पता निं कुत्थै बिजी न, एह् फलाना एह् करियै ते ओह् करियै, जनता केह् चांह्दी ओह्दे च कुछ मतलब निं ऐ। तुस कम से कम स्कूल अच्छे बनाओ, ते केह् जरूरत ऐ? अगर स्कूल बिच इंफ्रास्ट्रक्चर अच्छा होग, स्मार्ट क्लास होङन, डैस्क होग, अच्छे टीचर होङन, पानी होग, बिजली होग, ते साढ़े जम्मू दे लोकें गी केह् जरूरत ऐ प्राइवेट स्कूलें च जाने दी? मैडम, तुसें शिक्षा दा नांऽ लेआ ते मिगी याद आई गेआ, कंट्रैक्चुअल लैक्चरर्स दा बनेआ कुछ? सर, कक्ख निं बनेआ। अज्ज दी डेट च में आखनी, ऐसे ऐसे तुसें एग्जांपलां देगी, मेरे कोल प्रूफ न कि वैल क्वालीफाइड जेह्ड़े लोक न साढ़े कंट्रैक्चुअल लैक्चरर, अज्ज दी डेट च ओह् खोखे खोह्लियै बैठे दे। इक ने उप्पर लिखे दा डबल एमए बीएड, पान वाले दा खोखा, क्योंकि लोकें गी पता लग्गै कि इन्ना पढ़ी लिखियै बी अज्ज केह् होआ दा। दिक्खो, फारन आह्लियां पालसियां ते अडाप्ट होआ दियां, लेकिन सोर्स ऑफ इनकम ते होना चाहिदा लोकें कोल। असें इन्ने टैक्स कुत्थों देने? मतलब है गै निं ऐ, बेरोजगारी इन्नी ऐ, ओह्दे पर कोई गल्ल निं करा। सिर्फ साढ़ी गल्ल निं ऐ, एसपीओ दिक्खो, होम गार्ड्स दिक्खो, डेली वेजर्स दिक्खो, सारे स्ट्राइकां करी करी केईं लोक ते मरी बी गे, लेकिन साढ़ी सरकारें दी कन्नै पर कक्ख निं लब्भा दा। में आखनी सिर्फ बंडने दी नीति करदे। में आखना चाह्न्नी जम्मू दे लोकें गी कि अस लोक जेह्ड़े, सारें कोला पैह्लें तुस एह् दिक्खो, अस भारती ऐं। साढ़े देश गी आजाद कराने आस्तै किन्ने फ्रीडम फाइटर किन्नी फाइट कीती, एह् चीज याद रक्खो। असें बंडोना निं ऐ, अस लोक इक्वल ऐ। ते होर तुस दिक्खो कि केजरीवाल सर ने किन्ने अच्छे अच्छे कम्म कीते, हैल्थ दा किन्ना अच्छा उ'नें दिल्ली च अच्छा स्टैंडर्ड मेंटेन कीते दा, एजुकेशन दा दिक्खो किन्ना अच्छा स्टैंडर्ड मेंटेन कीते दा। हून दिक्खो तुस, जेह्ड़ी फीमेल न, अगर ओह् बस्सें दे बिच जंदियां ते उं'दा कराया फ्री ऐ। मोहल्ला क्लिनिक उत्थै खोह्ले दे। साढ़े ग्राएं च जाओ, अगर दपैह्री कोई बंदा बमार होई जा ना, उसी दपैह्री टाइम कोई डाक्टर गै निं लब्भना। शामीं कुतै स्पैशलिस्ट डाक्टर बैठदे, जेह्ड़े हॉस्पिटलें च बैठदे, ओह् पैह्लें उत्थै पुज्जन गै निं होंदा। अगर कोई रोड़ा पर एक्सीडेंट होई जा, कुसै ने चुक्कना निं, ओह्दी फोटो खिचदे, किन्नी लत्त टुट्टी ते किन्नी बांह् टुट्टी। कोल आह्ला कोई हॉस्पिटल निं लैंदा। लेकिन सीएम सर ने दिल्ली च इक फरिश्ते योजना लागू कीती दी, जेह्दे कन्नै केह् ऐ कि अगर ऑन the spot कुसै दा एक्सीडेंट होंदा, जेह्ड़ा चुक्कियै उसी नियर बाय हॉस्पिटल पजांदा, उसी 5000 एट ए टाइम इनाम, और प्लस कोई बी नियर बाय हॉस्पिटल जेह्ड़ा ऐ, उसी लेने कोला इनकार निं करी सकदा। अस उं'दी योजना कोला प्रभावित होइयै अस चाह्न्ने आं कि जम्मू कश्मीर च बी ऐसी चेंज होनी चाहिदी, आम लोकें गी फायदा मिलना चाहिदा, गरीब होर गरीब होंदा जा दा ते अमीर होर अमीर होंदा जा दा। जिसलै इद्धर इलैक्शन ही पुराने, पिछले देई, जिसलै इत्थै स्टेट ही, उसलै तुस बी आखदे हे, "नेईं, इस बारी बीजेपी गी देना", हून तुस आखा दे आप गी देना, भाजपा कोला चाऽ मकोई गेआ? सर दिक्खो, में एह् गै आखनी कि जिसलै असें बीजेपी गी वोट दित्ता, में बी शायद पता निं इत्थों उट्ठियै किन्नी दूर जाइयै लाइनें च लग्गियै असें बड़ी उम्मीद कन्नै वोट दित्ता हा, असें अपने 25 एमएलए जिताए, लेकिन लोकें दा इक बी कम्म हैनी होएआ। लगदा लड्डू बी बंडे हे जिसलै जित्ते हे। लड्डू बंडे, ढोल बजाए, बड़ा कुछ कीता कि इक साढ़ी अपनी सरकार आई, साढ़े मतलब 25 एमएलए जित्ते न, हून ते कुछ होग, लेकिन हून अपना ढोल बज्जी गेआ। हून अपना ढोल बज्जे दा, बज्जे दा, मतलब लोकें गी सारा कुछ पता ऐ। तुस जिन्ना मर्जी चलाई लैओ ते जिन्ना मर्जी आखी लैओ, सानू कोई मतलब निं ऐ हिंदू ते मुस्लिम कन्नै, सानू मतलब ऐ कि आम लोकें दे, गरीब जनता दे कम्म होने चाहिदे, जेह्दे कन्नै दो टाइम दा खाना जेह्ड़ा ऐ हर इंसान खाई सकै। तुस झीलां बनाई ओड़गे, तुस बड्डे बड्डे रोड बनाई ओड़गे, जिस इंसान गी दो टाइम दी रुट्टी निं थ्होआ दी सर, ओह् अपने बच्चे लेइयै झीला पर घूमन जाग? तुस खुद सोचो ना, जे तुस बड्डे बड्डे कालेज बनाई ओड़गे, तुस फ्री एजुकेशन ते है निं देनी। जेह्दे कोल दो वक्त दा खाना निं ऐ, ओह् अपने बच्चे गी कि'यां पढ़ाग? इस लेई अस आखने कि जि'यां सीएम सर केजरीवाल सर ने दिल्ली च स्टैंडर्ड मेंटेन कीते दा, इ'यां गै हून जम्मू च स्टैंडर्ड असें मेंटेन करना। और एह् लोकें दा कम्म बनदा कि उ'नें समझना चाहिदा। तुस इक छोटी छोटी चीज़ें बिच मत बिको, मत का दान जिसको कहते हैं, वो होता है, मतलब तुसें अपना ब्रेन लाइयै इक वोट देना। वोट इक बहुत बड़ी शक्ति ऐ, तुस इक समाज चेंज करी सकदे। 70 साल दा तुस दिक्खा दे किन्ना कुछ होआ दा, आम लोकें गी कोई फायदा दिक्खेआ तुस? स्मार्ट सिटी तुस आखदे, दिक्खी तुसें किन्नी स्मार्ट सिटी ऐ इत्थै, किन्नी गै शैल बनी दी ऐ। बरसात च केह् हाल होआ तुसें एह् बी दिक्खेआ। ग्रां च सड़कां निं, ग्रां च कुतै दिक्खो तुस गलियां निं, बड़ी ब्राह्मणा चली जाओ मेरे आह्ली साइड किन्ना गंद ऐ, उत्थै कोई मेंटेनेंस नहीं है। लेकिन सिर्फ यह है कि हमारी सरकारें काम कर रही है। भाई हमें बताओ कहाँ काम हो रहा है, आपने महिलाओं के लिए क्या किया है? हमारे केजरीवाल सर ने वहाँ दिल्ली में महिलाओं के लिए सड़क पे सीसीटीवी कैमरे लगाए हैं कि कहीं किसी के साथ गलत होता है तो कोई डरे, लेकिन यहाँ पे कोई महिलाओं की प्रोटेक्शन ही नहीं है। आज की डेट में छोटा बच्चा, बेटी भी अगर ट्यूशन पढ़ने जाती है ना, उसकी भी टेंशन होती है। क्या किया है महिलाओं के लिए? मैं कहती हूँ, अगर इक जम्मू, तुस आखदे कि महिला वास्तै असें बड़ा कुछ कीता, बेटी आस्तै एह् कीता, बेटी आस्तै ओह् कीता, मिगी ते कुसै लेवल पर निं लभदा। अज्ज एह् बेटी इन्ना दुखी होई ऐ, साढ़ा कोई जुड़ने दा मतलब ऐ, क्योंकि उ'न्नै दिल्ली च कम्म करियै दस्सेआ ते हून लोकें गी करना चाहिदा, एह् चेंज करनी चाहिदी। इक मौका तुसें अगर सारें गी दित्ता ते मिगी लगदा कि आप पार्टी गी बी देना चाहिदा। गुस्सा जम्मू बीजेपी उप्पर ऐ जां फिर केंद्र सरकार उप्पर? सारें कोला में ते आखनी, पैह्लें अपना घर दिखदे नी लोक, है ना? जे मेरा घर बनागी ते में उत्थै सफाई करगी, झाड़ू मारगी, ताइयें ओह् साफ होना, जां म्हल्ले आह्ले दा पैह्लें जाइयै साफ करगी? साढ़ा अपना गै घर साफ निं ऐ सर। साढ़े लोकें दियां केह् डिमांडां न? साढ़े जेह्ड़े बने दे मिनिस्टर न, पजांदे गै निं हैन उत्थै तक। उत्थूं दी गल्ल ते अलग ऐ, अस ज्यादा कुछ आखी निं सकदे, लेकिन मेन गल्ल एह् ऐ कि अपना घर साफ होग ते अग्गें दी गल्ल करगे। साढ़े जेह्ड़े अपने मिनिस्टर्स न, अपनी जेह्ड़ी सरकारां न, उ'नें कदी बी साढ़े हित दी गल्ल निं कीती, साढ़ी आवाज़ अग्गें तक कदी लेइयै निं गे। इसलेई अस आखने जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी राजनीति ऐ, बिल्कुल बेकार ऐ। एह् कि'यां पता लग्गेआ तुहानू, थुआढ़ी गल्ल अग्गें तगर नेईं जंदी? क्योंकि बड़ी बारी सर, असें इन्ने सारे लैटर लिखे, इन्ने ज़्यादा हर मिनिस्टर दे घर गे, जेह्ड़ी रूलिंग सरकार रेही उं'दे घर गे, क्योंकि असें बड़ा इक सोची समझियै इ'नेंगी वोट दित्ता हा कि साढ़े जेह् लोकें दी गल्लां सुनङन, आम लोकें दी गल्लां सुनङन, ठीक ऐ। ते अस गे हे, लेकिन कदी बी साढ़ी गल्ल सुनी गै निं। "हां जी, हां जी, पजाई ओड़गे।" झूठे वादे सर साढ़े कन्नै आइयै कीते, तुसें दिक्खेआ निं आइयै? हर इंसान कन्नै झूठे वादे करा दे। मिगी इक गल्ल सनाओ, अगर तुस कुसै गी पक्का करी निं सकदे ते लांदे कैसी ओ? तुस बाकी स्टेटें च चली जाओ, उत्थै दिक्खो, 5 साल दे बाद जेह्ड़ा बंदा लग्गे दा कच्चा, उसी रेगुलराइज करदे। लेकिन साढ़े जम्मू च इक यूज़ करियै 10-15 साल दे बाद उसी यूज़ एंड थ्रो करी ओड़दे, जि'यां अस कोई लॉलीपॉप ऐ। लेकिन असें लॉलीपॉप दा जवाब देना। में आखना चांह्दी जम्मू कश्मीर दी जनता गी कि सिर्फ साढ़ा ही निं ऐ, एह् मत सोचो कि साढ़े कन्नै बेइंसाफी होई ते एह् तां बोला दी, थुआढ़े आने आह्ले बच्चे कन्नै बी इ'यै हाल होना, थुआढ़ा बी जीना दुश्वार होना। इसलेई में आखनी कि अज्ज दे बाद तुस एह् दिक्खो कि कम से कम चेंज होना बड़ा जरूरी ऐ, ताकि जेह्ड़े आम लोक न, एह् आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी होंदी आम जनता दी सरकार, ठीक ऐ? ते अस चाह्न्ने आं कि आम जनता कन्नै इंसाफ होऐ, ताकि इक्वैलिटी होई सकै, कोई ज्यादा अमीर निं होऐ, कोई ज्यादा गरीब निं होऐ। जनता पार्टी, ओह् बी आम आदमी दी पार्टी होई ना? नेईं सर, अस निं आखदे, क्योंकि इत्थै जेह्ड़ी भारती जनता पार्टी ऐ, ओह् अपनी पार्टी ऐ, ठीक ऐ? ओह् अपने आस्तै पार्टी ऐ, लोकें आस्तै नेईं। लोकें दा कक्ख बी नेईं कीता, कुसै दा कक्ख नेईं कीता, एह् लोकें बी अच्छी तरह पता ऐ। तो जिन्ना मर्जी राग गलापी लैओ, ठीक ऐ, लेकिन लोकें गी समझ होनी चाहिदी। अगर लोकें हून बी, सर, में केह् आखां, हून तुसेंगी पता ऐ। में रैणा साहब दा तुसेंगी पुच्छना, रविंदर रैणा जेह्ड़े जम्मू कश्मीर दे अध्यक्ष न भाजपा दे, उ'नें कदी निं तुहानू आखेआ कि में एह् कम्म कराई देगा, थुआढ़ा जेह्ड़ा पेंडिंग ऐ? सर, दिक्खो, बड़ी बार अस उं'दे कोल गे, काफी टाइम गे, और जिन्ने बारी बी गे, "हाँ जी मैडम जी, हमें आपका पता है, आपका मुद्दा तो सही है।" इं'दे कविंदर गुप्ता और डिप्टी सीएम, उं'दे कोल गे, "हमें आपका मुद्दा", साढ़ा ते अनशन बी टलाई ओड़ेआ इ'नें कि "हां जी, थुआढ़ा कम्म करगे।" इनफैक्ट कोरोना च, हां जी, कोरोना च इक बारी 2 घैंटे दी मेरी मीटिंग होई रविंदर रैणा साहब कन्नै, ते उ'नें केह् आखेआ कि "अच्छा मैडम, एक काम करते हैं, हम अभी सिन्हा साहब के लॉ सेक्रेटरी को कॉल करते हैं कि क्या 10+2 कॉन्ट्रैक्चुअल लेक्चरर्स को रेगुलराइज करने का कोई प्रोविज़न है।" मेरे सामने स्पीकर ऑन था, उन्होंने बोला, "हाँ, इनका 7 साल के बाद राइट बनता है।" ते रविंदर रैणा सर ने आखेआ, "में सर दिक्खी लैओ।" उ'नें आखेआ कि "मेरे कुछ मिनिस्टर्स आए दे, उं'दे कन्नै कम्म ऐ, ठीक ऐ, अस सिन्हा साहब कन्नै गल्ल करगे।" लेकिन अज्ज दी डेट च तुस दिक्खो, साल होर होई गेआ, लेकिन कोई गल्ल निं होई। केह् उम्मीद रखचै अस इं'दे कोला? केह् उम्मीद रखचै? अगर अज्ज अस एह् पढ़ी लिखी बेटी दा एह् हाल ऐ, ते आने आह्ली बेटी दा केह् फ्यूचर ऐ, मिगी दस्सो ना। अस ओह् सरकार चाह्न्ने जेह्ड़ा सारें कन्नै जेह्ड़ा इक्वल ट्रीटमेंट करै। बड़ी ब्रैह्मणा बिच ऐसी केह् चीज़ तुस चांह्दे ओ? तुसेंगी केह् लगदा कि उद्धर दे लोक बी बिफरी गेदे न भाजपा कोला? सर, में ते आखनी पूरा जम्मू गै दुखी ऐ, जम्मू कश्मीर ही दुखी ऐ, क्योंकि कीता गै कक्ख निं लोकें दा। एह् ते आखदे अस सरकार च है ही निं ऐ ते करचै कि'यां? क्यों नहीं है सरकार में आप? 3 साल तुसें केह् कीता? 3 साल आप सरकार में रहे, आप कोई भी डेवलपमेंट कर सकते थे। आखदे सानू पीडीपी नहीं करन दिंदी ही उस दौरान। एह् ऐसा नहीं होंदा, इक दूए दा नांऽ नहीं पाना सर, क्योंकि साढ़े जेह्ड़े डिप्टी सीएम ने, ओह् बी इक पोस्ट सीएम कोला घट्ट होंदी ऐ। ओह् चांह्दे ओह् बी करी सकदे, कविंदर गुप्ता साहब बी करी सकदे, रैणा साहब बी करी सकदे। तुस जाइयै प्रधानमंत्री सर कन्नै गल्ल करो ना। हून थुआढ़ी सरकार नेईं ऐ, पैह्लें ते ऐ ही ना। ते में ते आखनी, मतलब, इनडायरैक्टली ते थुआढ़ी गै सरकार ऐ। अगर केंद्र शासित प्रदेश है तो केंद्र में तो भाजपा है ना। आप बात करिए, आपको हमने क्यों मैंडेट दिया था? लगदा तुहानू कि सुनदे होनगे इं'दी? वो अब ये जाने, क्योंकि हमने तो जब मीटिंग्स देखी हैं तो हमने इनको पीछे ही देखा है खड़े हुए, ठीक है। तो फिर किस, मतलब, यहाँ पे लोगों को क्यों ऐसा, मतलब, जो है ड्यूअल पॉलिसी उनके साथ खेली जा रही है? लोगों को ये बताया जा रहा है कि हम ये करेंगे, हमारा सीएम आएगा तो हम ये करेंगे। मुझे ये बताओ, आप 3 साल रहे, डिप्टी सीएम की पोस्ट कम होती है, एक पार्टी प्रेसिडेंट कम होता है, तब आपने नहीं किया, अब लोग आपके ऊपर कैसे फेथ करेंगे? कैसे फेथ करेंगे लोग आपके ऊपर? हम कैसे ट्रस्ट करें कि पहले हमारा 3 साल काम नहीं किया जब आप सरकार में थे, तो अब हम आपके ऊपर कैसे ट्रस्ट करें? काम तो कोई हो नहीं रहा। मैं कह रही हूँ, किसी भी लेवल पे कोई काम नहीं है सर। आम इंसान, मैं नहीं कहती बड़े बड़े बिजनेसमैन खुश होंगे, जो इनके रिलेटिव्स होंगे वो खुश होंगे, इनके रिश्तेदार खुश होंगे, बट जो आम इंसान है ना, जो जनता वोट देके इनको चेयर्स पे बिठाती है, वो दुखी है। वो आज के दौर में दुखी है, क्योंकि इतनी ज़्यादा महंगाई है, नौकरियां नहीं हैं, बेरोज़गारी है, बिजली प्राइवेट, पानी प्राइवेट। अब तो मैं कहती हूँ कुत्ते पे भी टैक्स लग रहा है सर। कहाँ जाएंगे लोग? उतना सोर्स ऑफ इनकम है ही नहीं। आप सोर्स ऑफ इनकम क्रिएट कीजिए ना, फिर आप ये सब चीज़ें करिए। वो चीज़ें है नहीं लोगों के पास। प्रॉब्लम नहीं। नहीं, देखो, अब आप ये अगर टैक्स पे टैक्स लगा रहे हैं, आप बताओ ना लोग कहाँ से, जिस बेचारे ने एक बड़ी मुश्किल से कहीं जाके पता नहीं कैसे कैसे करके थोड़ी सी ज़मीन ली होगी, उसने घर बनाया होगा, अगर उसके पास रोज़गार ही नहीं है, वो ये सब कहाँ से पे करेगा? वो कहाँ से 200 रुपया किलो तेल खाएगा? मुझे बताओ ना, पेट्रोल इतना महंगा, बसों में सफ़र कैसे करेगा? जिसलै तुस रोटी बनांदे ओ, दिमाग च आंदा कि अज्ज में रोटी ते खाई लेई ऐ, कल दा केह् होग? सर, बड़े बारी कल सब्जी होर मैंह्गी होई जाग 10 रपेऽ। सर, बड़े बारी आंदा, बड़े बारी आंदा। एह् ते एह् बी, हून ते तेल बी लोक बेचारे थोह्ड़ा थोह्ड़ा करियै पांदे, 5 किलो, 1000 रपेऽ दा तुस तेल लेआगे ना। हैल्थ कॉन्शियस ते निं होई दी सरकार कि सारें गी थोह्ड़ा थोह्ड़ा खलाना कि फिट होई जान? नेईं, नेईं, नेईं सर, हैल्थ कॉन्शियस निं होए दा ऐ, अपने आस्तै हैल्थ कॉन्शियस होआ ऐ कि जिन्ना कश अस बटोरी लैचै ना, ते उन्ना गै घट्ट ऐ। जिन्ना गै साढ़े कोल कट्ठा होई जा, उन्ना गै घट्ट ऐ। गरीबें गी जिन्ना नचोड़ना, नचोड़ी लैचै। में आखना चाह्न्नीं जम्मू दे आम लोकें गी कि हर जगह पर थुआढ़े आह्ले की निं अग्गें आंदे? आम जनता ने बी अग्गें आना चाहिदा, अग्गें आइयै बधी चढ़ियै भाग लैओ, ताकि इक्वैलिटी होई सकै और एह् जेह्ड़ी इन्नी मैंह्गाई ऐ, ओह्दे पर बी कोई एक्शन होई सकै, आम लोकें गी इक राहत मिली सकै। ओह् जेह्ड़ी है गै निं ऐ कुसै तौर पर बी। तुस दिक्खो, सारें कोला ज़्यादा तुस रिकार्ड क्रॉस करी गेई ऐ बेरोज़गारी, इतनी ज़्यादा बेरोज़गारी, ओह्दे उप्पर कोई ध्यान निं देआ दा। में आखना चाह्न्नीं, ओह् फलाना मिनिस्टर उत्थै आया, उ'न्न एह् नारे लाए, ओह् फलाना आया, उ'न्न इ'यां कीता, एह्दे झंडे पर उत्थै गंगा जल त्रोक, इ'यां कर। ओह् जेह्ड़ी जम्मू दी जनता त्राही त्राही करा दी, ओह्दे बारे च कु'न्नै सोचना? ओह्दे बारे च कुसै ने गल्ल कीती? कोई नहीं ना करदा। अगर मैं सिद्धा आखा नी कि तीन बार केजरीवाल सर जो हैं सीएम हमारे दिल्ली में, अगर वो बने हैं तो जनता ने कुछ सोच के ही उनको बनाया है, क्योंकि उन्होंने लोगों के काम किए हैं। अरे, मैं कहती हूँ, लीडर ओह् होंदा सर कि अगर इक बारी कम्म करी ओड़े लोकें, दूजी बारी कंपेन करने दी जरूरत निं ऐ। मैं सोचनी उसी कुदी जनता च जाने दी जरूरत निं ऐ, लेकिन साढ़े आह्ले हून इन्नी खराब हालत ऐ ना इं'दी, हून लोकें दे घर घर जाइयै दरोआजे ठड़का दे, लेकिन लोकें हून इ'नेंगी जवाब देना। ठीक ऐ, अगर लीडर स्हेई होऐ ना। निं आए? सर, आना, बथ्हेरे बारी आंदे। हून दिक्खो, आने आह्ले समें च अस केह् करने, ओह् मैं दस्सङ, तुहानू पता मेरा, फिर मैं केह् करी सकनी। केह् करी लैगे? कुछ बी करगे अस, अस बी दसगे। अगर झांसी दी रानी लड़ी ही ते अस बी लड़गे, की निं लड़ना? अगर फ्रीडम फाइटर नेईं होंदे ते अज्ज अस, मिगी लगदा, गुलाम गै होंदे। मैडम झांसी दी रानी, यानी कि मैडम जेह्ड़ी ऐ जम्मू दी रानी बनी गेई ऐ। सर, जम्मू दी रानी निं, मैं इक जम्मू दी बेटी आं, क्योंकि इक इंसान जेह्ड़ा ना, अगर ओह् सड़का परा होइयै गुजरदा ना दुक्खें चा, उसी चोट लगदी, ओह् समझदा कि आम लोकें दा दुक्ख केह् ऐ। और अस उस चीजा चा गुजरियै निकले दे कि बेरोजगारी केह् होंदी, मंगाई केह् होंदी, दो वक्त दा रोटी केह् होंदी। जेह्ड़े बड्डी बड्डी कुर्सियें पर बैठे, एसियें दी ब्हा लै दे, इं'दे बच्चे आइयै अग्गें एमएलए बनी जाने, इ'नें आम जनता दा दुक्ख केह् समझना? आम जनता दा दुक्ख केह् समझना? आप आदमी पार्टी जेह्ड़ी मैडम, थुआढ़े उद्धर बड़ी ब्राह्मणा दी गल्ल करगा। हां जी। बजुर्ग महिलाएं होनियां न, छोटी बच्चियां होनियां न, उ'नेंगी केह् चाहिदा? सर, उ'नेंगी एह् चाहिदा कि कोई, दिक्खो, कुछ ऐसी सरकार ने योजना बनानी चाहिदी कि बच्चियां अगर ट्यूशन पढ़न जा दियां, कुतै स्कूल जा दियां, एटलीस्ट उं'दी कोई सिक्योरिटी होनी चाहिदी। मैं ते सिर्फ बड़ी ब्राह्मणा दी गल्ल निं करा नी, पूरे जम्मू कश्मीर दी गल्ल करा नी कि अगर महिला, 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 महिला पे आप इतना शोर मचाते हैं, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, अरे जितनी भी बेटियां हैं वो रोडों पे हैं पढ़ी लिखी, है ना, तो बाकी जो अनपढ़ बेटियां, कम पढ़ी हैं, उनके लिए क्या करेंगे आप? ग्राउंड लेवल पे तो कुछ भी नहीं है। तो मैं ये कह रही हूँ कि अगर वो कहीं फॉर्म अप्लाई करती हैं, वो कहीं बेटियाँ अगर किसी जॉब में फॉर्म फिल करती हैं या कहीं एडमिशन के लिए करती हैं, उनको कुछ ना कुछ कोटा तो होना चाहिए ना, वो चाहे ओपन की हो, चाहे वो एसटी की हो, लेकिन कुछ नहीं है, वो एक प्रोसेस में है। अब मैं कहती हूँ कि आने वाली इलेक्शंस है, उसमें भी जो है वो बेटियों को बढ़ चढ़ के भाग लेना चाहिए। उसमें हमारे माननीय प्रधानमंत्री जी को कुछ ना कुछ रिजर्वेशन जो है वो फीमेल्स को भी देनी चाहिए। आप कहते तो हो कि फीमेल का सर जो है बराबर है, वो हमें नहीं दिखता है। तो हम ये भी रिक्वेस्ट करते हैं कि आने वाले समय में, मैं कहती हूँ, अगर बेटा लड़ सकता है तो बेटी भी लड़ सकती है, बेटी को भी मौका मिलना चाहिए। बेटी को भी मौका मिलना चाहिए। जिस तरह से इन्होंने कहा, गुस्सा कितना था आपने खुद सुन लिया, और रोष इतना था कि इन्होंने कहा कि हर एक पार्टी को आजमा लिया। जब यहाँ पर राज्य हुआ करता था, हर एक पार्टी को, क्या पीडीपी, एनसी, कांग्रेस, इवन कि भाजपा को भी इन्होंने आजमा लिया, लेकिन खरे नहीं उतरे इनके जो थे उस पे, काम पे। लेकिन अब आखिरकार इन्होंने जो है आप पार्टी का दामन थामा है, लेकिन उम्मीद यही है कि ये पार्टी जिस तरह से दिल्ली में कार्य कर रही है वैसे ही जम्मू में करेगी, तो लोगों का साथ जो है इनको काफ़ी मिलेगा। और साथ ही साथ इनका ये भी कहना है कि यहाँ पर अगर जम्मू की बात करेंगे कि तो लोग जो हैं भाजपा से बिफर चुके हैं, क्योंकि यहाँ के जो लीडर्स हैं, जिस तरह से मैडम ने कहा कि उनको कोई पसंद नहीं कर रहा है, अब आम जनता के घरों में जा रहे हैं और इन्होंने ये भी कहा है कि अब हमारे घर में आएंगे तो बताएंगे हम उनको। चलो, ये तो मजाक रहा, लेकिन सच्चाई यही है कि जिस तरह से रोष है इनमें, वैसे ही आम जनता, जो बाकी लोग हैं, उनमें भी रोष जो है वो नज़र आ रहा है। फिलहाल मुझे यानी नागेंद्र जम्वाल को इस समय आप यहाँ से दीजिए इजाज़त। कल फिर हाजिर हो जाएंगे नए इंटरव्यू के साथ, नई चीज़ें आपको दिखाने के लिए। फिलहाल बने रहें हमारे साथ और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, ताकि हम आपको पल पल का अपडेट जो है वो दिखाते रहें। शुक्रिया।